अस्सलामुअलैकुम दोस्तों, ड्रामा सीरियल दुर्लभ जे नई ईंदड़ एपिसोड में छा थींदो तव्हांखे सॼी कहाणी ऐं अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾींदासीं। वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा, मुंहिंजो यूट्यूब चैनल अमीर जमाल खिलामी सब्सक्राइब कंदा। दोस्तों, सब्सक्राइब करण सां को आवाज़ जो बैलेंस न करंदो, काफ़ी असांजी हौसला अफ़जाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। दोस्तों, अवां जो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलूं था पंहिंजी कहाणी ऐं अपडेट जी तरफ़। दोस्तों, हाणे तव्हां ॾिसंदो त रियासत शाहनवाज़ जेको आहे पूरी तयारी सां पुलिस वटि हलियो वेंदो। बहरहाल मुराद उन जो अॻु वठंदो, यानी मुराद इन जो साम्हूं थींदो। मुराद इन खे चवंदो त अगरि जेकॾहिं तूं पुलिस सां मिले त पोइ मां तोखे हिते ई हिते मारे छॾींदुसि। ऐं पोइ रियासत शाहनवाज़ मुराद खे चवंदो त अगरि जेकॾहिं तूं हींअर मूंखे रोकी थो त पोइ मां सुभाणे पुलिस सां ज़रूरु मिलंदुसि ऐं तुंहिंजे मथां FIR दाख़िल कराए छॾींदुसि। ऐं हा, जेसीं ताईं तव्हां कुंज खे तलाक नथा ॾियो, जेसीं ताईं मां तव्हांजो पचर कॾहिं बि न छॾींदुसि। ऐं ॿिए पासे दोस्तों, हाणे तव्हां ॾिसंदो त हैदर जेको आहे रेज़न ऐं ककर वारनि खे हाणे वठी वञी कोर्ट में सहियूं कराईंदो। सही कराइण खां पोइ रेस मंसूर आज़ादु थी ईंदो ऐं पोइ रेज़न वारा रेस मंसूर खां एतबार वठंदा ऐं पोइ रेस मंसूर हिननि खे एतबार ॾींदो। यानी रेस मंसूर एतबार ॾियण लाइ तयारु न हूंदो, बहरहाल उन खे अम्मा साइण राज़ी करे वठंदो। ऐं ॿिए पासे दोस्तों, हाणे तव्हां ॾिसंदो त पीरियल जेको आहे कॾहिं बि आज़ादु न थींदो। रियासत शाहनवाज़ अॻिते हली इन खे मारे छॾींदो। इन खे मारण खां पोइ मुराद जा होश ख़ता थी वेंदा ऐं मुराद इन खे आज़ादु कराइण जी पूरी प्लानिंग ठाहींदो। बहरहाल पीरियल कॾहिं बि आज़ादु न थींदो ऐं मुराद अली खान खे चवंदो त जेसीं ताईं असां कुझु बि नथा करे सघूं, जेसीं ताईं असां पीरियल खे आज़ादु नथा करायूं। ऐं ॿिए पासे दोस्तों, हाणे तव्हां ॾिसंदो त रेस मंसूर आज़ादु थी ईंदो त उन खे अम्मा साइण गुलनि जा हार पाराईंदो ऐं अम्मा साइण ॾाढो ख़ुशि हूंदो। इन ॻाल्हि जी बि मुराद खे ख़बर पइजी वेंदी ऐं पोइ मुराद अची रेस मंसूर सां मिलंदो, उन खां सभु हाल अहवाल वठंदो। पोइ मुराद रेस मंसूर सां नए सां हिकु थी वेंदो। दोस्तों, असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं के नई ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख़्यालु रखंदा। ख़ुदा हाफ़िज़।